बिल्कुल बिल्कुल पहले हमनी का नियम है कि जो न पहल बनी श्राद्ध किसे कहते हैं? किसे? गरुड़ पुराण में लिखल बा श्राद्ध इदम श्राद्ध्या, श्राद्ध इदम श्राद्ध्या। विचार करी, जन्म सुख का कारण है और मृत्यु दुख का कारण। राम अयोध्या बाबू चल गए जी, तब मरने के बाद तो दुख मनावल जाए, तो गाना बजाना काहे गावल जाए? गीत संगीत काहे होता है? ऐसा तो दुख मनावे के चाहिए नू। लेकिन ऐसा गाना बजाना कब और हलवा नचनिया नचता ढोलक झाल बजाता तो ये खुशी के परिचायक है। गीत संगीत खुशी के परिचायक है। दुख में कहू गाना बजाना करावेला ना करे। विचार करी तई मृत्यु जौन भइल बा, इस समय से मृत्यु भइल बा, समय से जौन मृत्यु होई वो सुखद होई। जन्म सुख के कारण हो, लेकिन जन्म यदि कुसमय में हो जाई तो दुख हो जाए। मृत्यु समय से होई तो सुखद होई, और जन्म कुसमय में हो जाई तो दुखद हो जाए। आप पूछी कि समय या कुसमय कितना अंतर करेला? यह मृत्यु अगर 20 बरिस 30 बरिस 40 बरिस की उम्र में भई रही, कौन गाना बजाना ना गावा हो जाए, केवल शोक प्रकट कर जाए। लेकिन आज समय से मृत्यु भइल बा, गीत संगीत होता, दुगोला हो रहल बा, लोग खुशी से रुपया छीट रहल बा। इस समय है ऐसे जन्म समय से होई तबे सुखद बा। समय का जन्म कौन हो? शादी भई साल भर पर, साल भर के बाद बेटा हुई, कितना खुशी मानी, मिठाई बटाई, सोहर गवाई, प्रोग्राम हुई, लोग समायना में बंदूक से गोली छोड़े लगी। समायना वाला आके गोड़ धोली, मलिकार गरीब आदमी बानी, जो साइड हो बेटा भइल बा छेदे दे, बिहाना के दुआर पर नया समयना का दाम लेके चल जाओ। एबारा छेद कर दे, बिहान नया समयना का दाम दिया, लेकिन खुशी भइल बा। एबारा रोक मती कब समय से बेटा हुई तब आई ना कि बियाह भई आ 5-6 महीना पर रिष्ट पुष्ट बेटा पैदा हो गया। बियाह के 5-6 महीना पर रिष्ट पुष्ट बेटा पैदा हो गया तो वो तो जन्मे, वो तो बेटे भइल बा। रसगुल्ला बताई, जरल लिट्टी ना बताई, जरल लिट्टी ना दिहले कि लही दुगो खा लो, हमार बेटा भइल बा। काहे? जन्म कुसमय में भइल, समय से जन्म ना भइल। ऐसे त तनी जन आइल बनी जा राम अयोध्या बाबू के हमनी के श्राद्ध कर्म पर, तब पहले एगो उहा के विषय में गीत 2 लाइन के आए कर बाद तनी मनी प्रसंग छुआवल जाई। एकर बाद नयका भाई लोग लाए एगो गीत दिहल जाई जौन आज के समय के डिमांड जी। तनी अब खा करो हेलो ऑपरेटर तनी आवो साउंड वेरी नाटक के तले पता बा चले शरीरिया में प्राण बा, प्राणवा निकल गई राम अयोध्या बाबू में से। कहा राम बाबू भैया कहले कि ना बाबू हवे, कहा मुन्ना भैया कहले कि ना बाबूजी हवे, तनी इनका के 5 दिन और रखल जाओ, 10 दिन रख के और सेवा कइल जाओ। केहू कहल कोनो ही तने त कहले कि ना तनी बाबू हवे, नाना हवे, बाबा हवे, इनका के 10 दिन और रख के सेवा कइल जाओ। नाता तबे तो कले बा जले शरीर में प्राण बा जी। शरीर में प्राण निकलला के बाद हो लकी इनका के घाट पर ले चले के जितना जल्दी व्यवस्था कइल जाए। बबुआ हो तो कभी कहता रे का
पुत्र मुन्ना भैया वो पिता के बड़ पुत्र हई कहत रहे कि तू भैया कहत रहो ई कहत रहे कि हम 50 वर्ष के भई नहीं आ कदोई जब से को नहीं गावत रहे तो हम हॉकीज पहन के घूमत रही जाए तो हम हॉकीज पहन के घूमत रही जने घरी हम हॉकीज पहन के घूमत रही ओ घरी तू हो सकला कि लंगटे घूमत होई सिक्का बनो गारंटी नहीं लंगटे बबुआ हो का बंद हुई खाता नमस्ते चिमनी भाटा के मलिकार राजकुमार भाई हजार रुपए के पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक अभिनंदन। संतोष जी चल गए कहा राजकुमार जी संतोष जी अच्छा भाई हमारा भाई भीम युवा नेता युवा सम्राट हजार रुपए के पुरस्कार भाई भीम हजार रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन कर दिया युवा नेता युवा सम्राट बबुआ हो ना बुझाता मेदापुर के मानस मंडली के ब्याह जी के माध्यम से पुरस्कार मिला हार्दिक अभिनंदन नमस्कार बा अपन संतोष जी बहुत बहुत रुपए के पुरस्कार दे दी हार्दिक अभिनंदन बा का चोरे असुर चिंता समाता तब ना बुझाता माला देली पुरस्कार भी देली हार्दिक हार्दिक अभिनंदन बा जस जस देहिया बुढ़ाता जस जस देहिया बुढ़ाता लौकत बाटा के माध्यम से पुरस्कार मिलल हार्दिक अभिनंदन बा हवा में रात उड़ी आता अरे
सिंह जी बहुत बहुत रुपए का पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन। मिलिट्री मैन, आर्मी मैन, भारत के जवान, देश के रक्षक, बहुत बहुत रुपए का पुरस्कार हार्दिक अभिनंदन। चलो अरे धीरे धीरे तनी चौगुन है हमनी का भोजपुर का नाटी है ये जब मौगाही के ना बजाने ना चल मर्दाही संगीत होला। हां हमनी का भोजपुर का नाटी है चौगुन लागी चौगुन। हां अरे धीरे धीरे ओरियाता तो सभे भुलाता। देखिए बाबा के जय मृत्यु भइल हुई राम अयोध्या चचा जी के जे मृत्यु भइल कितना लोग रोल होई ओकरा बिहान भइला रुआई कम हो गइल ओकरा और बिहान भइला और कम हो गइल ओकरा बिहान भइला और कम हो गइल ना इहे प्रकृति के नियम है। एक दूसरे के बिना बुझाला कि ना जी पाई लेकिन समय ऐसा चीज है कि समय हर घाव के भर दे हर कमी के पूरा कर देला इहे समय है बउआ हो। धीरे धीरे ओरियाता तो सभे भुलाता। अरे फौजी मैन, आर्मी मैन, देश के जवान, बहुत बहुत रुपए का पुरस्कार हार्दिक अभिनंदन।